अब ये कौन है बे? ऐसे तो मैं यूं बनाऊंगा शॉर्टकट तरीके से। दिमाग खराब हो जाएगा। मैं अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। अरे भैया, अभी मौका फायदा उठा ले। मोर गाड़ी कति गे रे? कोई, अरे कोई नहीं दिखत हे रे। साले तोरे खातिर मोर दिमाग खराब हो गे। मैं थोड़ा 1.5 लाख के गाड़ी हे। क्या बे? हाँ, चल। अरे, आज फिर साले सुनसान जगह में एक ठन गाड़ी। देखो तो चढ़ के। हाँ, कोनो नहीं है क्या? चाबी भी है। रहा तो, ये तो एकदम गहरी नींद में सो हे। हमेशा मोला मजाक करथे, आज मैं एला मजाक करत हों, एला कइसे लगथे? रहा ना, थोड़ा दिमाग फंसान दे। भाई, आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा। अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। मैं हा 5,000 के ब्यूटी पार्लर ले मेकअप करवा के आए हूँ, हैं? तेला पूरा पानी पूरा भिगो के दही के वही कर दिस, हैं? तो मोला कैसे लगिस होही? का मजाक करे ये? परे नींद में पानी रितो ही, पूरा मोर मेकअप खराब कर दिस, हैं? कमाए के धमाए के जगह चोट्टा हे, हैं? घूमत रथे गली गली, ते भाई मोर पर इतना बकवास तरीका से मजाक करही। अही ना, ओकर 12 में बजाथंव। अब तो अइसने करहूँ, अइसने हरकत करही त। अउ बजाहूँ ओला। अपन मजाक करथे तेन बने कहिथे। हम मजाक करथे। हमर आँखी ले ढला फोटी। थोड़ा भी रहम नहीं कर। ए दे, आँखी में एक ठन फोड़ दिस ओ। अपन I love you बोलथे, हम भुला जाथन। अब अपन हम करे दिल सहा नहीं अब। ये मजाक करत रहे ना, तो ज्यादा लाग दिस हवय। आई, काय गाड़ी का आवाज आथे? रहा तो, गाड़ी का आवाज आथे। गाड़ी का आवाज। जल्दी, जल्दी, जल्दी। जल्दी आ रे यार, गिर जाहूँ यार। ए, स्टेंड लगा जल्दी। अबे साले। फटाक। हाँ, हाँ, हाँ। बस। हाँ, अरे दादा। हाँ। लट्टे पट्टे बचे हो, आज पकड़ाई जा रहे हो। हाँ? हाँ। बढ़िया, बढ़िया वाला बाइक पाए जी। के ठन हो गे? 10-15 ठन तो भसका डरे हो। हाँ। अब अतना कन गहना पहिने त अब ले देबे ना जी मोर बर। हाँ। हाँ? अब अलमारी में हवे नहीं। हमला सब ला रखबे जतन के। हाँ। लोग लइका काम आई, बिहाव बर एक करबो ताने। हाँ, हाँ। हाँ, ठीक है ना? हाँ, ठीक है। चल फिर, एला ना काली बेचे बर जाहूँ। हाँ। हाँ, चल। चल, चल। देखत हस, देखत हस, हैं? मंगलू वाला दू दू तीन तीन ठा, चार ठा गाड़ी उड़ी ले डरिन, हैं? अतका अतका पैसा इनखर पास आइच कहाँ ले भाई? इमा तो हमर ले ज्यादा बड़े आदमी, हमर घर हे, छबाय मुदाय नहीं हे। 2 महीना नहीं होय, एखर घर वो छबा के, लिपा के, वो सब हो गे। अउ हमर घर ला कहि दिही, अउ तोला कहि दिही, हैं? अरे पगली, ओला एक ठन साइकिल ह चलाय नइ आय, साइकिल ला नइ सीखे हे, ते कहीं है वो दू तीन ठन गाड़ी खरीद डरही रे। एक हाँ, हर घर तीन तीन ठन, चार चार ठन गाड़ी हे, कम से कम हमर घर बर मोर मइके आ जाय बर एक ठन गाड़ी कम से कम ले देते। चिंता मत कर, चिंता मत कर, चल मैं गाड़ी एक ठन तोर मइके आ जाय बर खरीद दूँ ना। ए महीना के अंदर अंदर तय हाँ, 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 चल। झूठ बात करे ना तो फिर मोर से बुरा कोई नहीं होही। हाँ, ये सुन तो, हाँ? जो अब जाय बर तो ससुराल जात हन, हाँ? अब जो मोर आँखी में जो मार रहे हैं, वो कजरी मिटी त नी मिटे हे? मिट गे हे, पर थोड़ा थोड़ा दिखत हे। अगर घर में ना सास ससुर पूछही तोर माँ बाप हा, त थोड़ा घुमा देबे, मोर हाथ से मारा लेकिन मत बताबे। नहीं तू कोयला डिपो में काम करत रहिस हे, तेमा के खरोच, हाँ, हाँ। खरोच आ गे। चल, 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 चल। दादा। चल ले, ले। चल, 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 चल। नया गाड़ी के तो मजा। अब धीर लगा के चलाहूँ दादा, पहली बार हे। रुक जा, रुक जा। चल। अब रुक ना रे, नहीं पहुँच गया। ये नहीं, ये। बैठ, बैठ, बैठ। हाँ। चल, हो गए? हाँ। चल। अरे, अरे। आई, ओ दे, ओ दे जी, ओ दे बेल फर हे, देख तो कतका बड़े बड़े, कतका सुघर दिखत हे, देख ना। चल ना, चल ना, देख दे रे। चल, चल, दाई बाबू मन बर लेके जाबो। अइसे का? हाँ। चल, दू चार पीस धर लेबो। चल, उतर जल्दी। हाँ, हाँ, हाँ। A few moments later. ना? अरे, गाड़ी ल कोन लेगे? अरे, गाड़ी कहाँ गे? हम तो इहिच कर खड़े करके अरे, इहिच कर तो खड़ा करे हन। अरे, गाड़ी ल कोन लेगे? अरे, चल तो एदे डहन देखबो। हे भगवान, नवा गाड़ी हे दादा। नया गाड़ी हे मोर तो फेर जान निकल जाही। चल तो, चल तो, खोजबो, चल तो, चल। तोर साले जुबान ह मत लग जाय, पकड़ा जाबे कथस। नहीं लगे गा, मैं कहाँ लग जाही तबे। नहीं लगे कहाँ ता। साले सीधा पानी ला जा। चल ना, चकाई कर। हाँ, चल। पानी ला। साले दिमाग खराब कर दे। अरे। दुहिच गाड़ी हरे तइसे लगथे जी हमरे। ते चुपचाप रह, चुपचाप रह। चल ना, चल ना, चल ना। ते चुपचाप रहिबे आय। ए, कोनो हो का जी? घर में कोनो नहीं है का? बे, कौन है बे? आओ ना, आओ ना। का है? भाई साहब नहीं है का आप यहाँ? अभी जाइस हे, सुतिस हे। अइसे का? हाँ। ए, गाड़ी ला आजे लाय हो तइसे लगत हे। हाँ, आजेच लानिस हे। ये पूजा पाठ अभीच करे हो का? हाँ, अभी तो करे हन। हाँ, हाँ। का भाव पड़िस ते गाड़ी ह? अच्छा, एकदम सोल्ड हे गाड़ी। ओतना ला तो नहीं जानों का भाव पड़िस तेला। हाँ। लानिस तान पूजा पाठ करे हों, तान ले डोकरी मैं सोवत हों, कहिस हे सोइस हे। एक कन कोई मेहमान आए हे, एक कन उठाथे कहिके, एक कन बुला देते हो। हाँ, उठाऊं? गाड़ी अच्छा हे, हाँ, उठा दे, कोई आए हे कहिके। हाँ। एक कन कम ले हे, तेला पूछते हैं। हमू मन लेते नहीं इसमें गाड़ी। ऐसे वाला लेबो कथो? हाँ, हाँ, हाँ। वाला लेबो हमू। हाँ। ले, जल्दी से हाँ, बुला ले। बना। इही चाय। ते चुपचाप रह, उलान भर दे साले ना, मुरकेट के मार डालहूं। ए, जल्दी से आ जाते हो कहिथे हो, वो रेट ला पूछे रहिथे हो। हाँ, भेजा, भेजा। आ जा दोनों कोई आ जा। कोन हे साला? ए, जयराम भैया। अरे जयराम, कोन हस गा? ए, भाई के भाई, ए, मैं कोड़ापुरी रहिथों गा। अच्छा। वो काय हमन बाजार जात रहेन ना, हाँ, हाँ। तो गाड़ी ल देखेन आपके गाड़ी ला, हाँ, हाँ। सोल्ड अच्छा लगिस हमू मन ला। हाँ। त इसने गाड़ी हमू मन खरीदबो कहिके कहत हन, ये कौन से मॉडल हे जी? ये हा HF deluxe. ए, तभो ले कतना पड़ गिस होही एला? ये लगभग सेकंड हैंड हरे भैया। वो खिंचाल गाड़ी होही। हाँ, खिंचाल गाड़ी हे। तो 50 पड़े हे। कतना? 50। 50। हाँ, साल भर चढ़े हे जी। ऐसे का? साल भर चले वाला गाड़ी। हाँ। हाँ, खिंचाल गाड़ी हे साल भर। अब 50,000 के। ये हाँ, हाँ। नकदी दे दे हो ना? हाँ, नकदी दे दे। एक ठन गाड़ी हमू मन खरीदबो कहिके कहत रहे। अच्छा। मोरो भाई ला शौक लगिस गा, हाँ। त गाड़ी ल देख डरिस ना, हाँ, हाँ। त कोई भले 2-4 हजार एक्स्ट्रा ले लेबे, हाँ। ए गाड़ी ला 50 में ले ते 55,000 हमन दे देबो कहिके कहत हन। भाई ल पूछ ले, राय ले ले। हाँ, ले ले, मोबाइल पूछा। हाँ, पूछ, बुला ले, बुला ले। ए भाई, आ तो। रुको जरा। ये मन कहत हे, हाँ। ये गाड़ी लेगबो कहिके, हाँ। 50 में लाने हो, हाँ, हाँ। 5,000 एक्स्ट्रा देबो कहत हे। फायदा हे ना? हाँ, तो ठीक हे। ले, त रेट ह फिक्स हो गे। हाँ। मोला 55,000 दे देहू। कतना? 55,000। हाँ, हाँ, दे, एदे डहन आन पैसा ले, थोड़ा एकांत जगह में, एकर गर्मी बहुत लगत हे, तेदे डहन, पेरा डहन आते हो, गिन देते हो कि तो। ले चल, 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 चल। ए, सुन ना वो। ये ला खोला का, ए, इति आन हो, जो पैसा ला गिन ले हो। ले, जल्दी, जल्दी दे भाई। खोल ना, चैन ला खोल। हाँ, हाँ, खोला, हाँ। खोल, खोला था? कतना देना हे ते? कतना देना हे? कतना भुला गे हँव, कतना? 55 देना हे। 55? कस रे बेटा, अरे। कस रे साले। हमर गाड़ी खराब रहिसे। चल, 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 गाड़ी लेके। अब एक दिन में पाँच चल, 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 चल। गाड़ी खर घर। दादा, ये साले डौकी के मुंह लागत ऐसे लागते रे दादा। चल तो दाई, 55 50,000 के ना, आज तो बढ़िया चीज अउ लेवाहूँ। सबो हावे तिहाँ ल लेवा लेवी के रखे रहूँ। अउ 5,000 ला ना जमा करहूँ। आज तो नहीं, अब्बड़ देर के जाए दे ये हा। चल तो देखथों ए डहर। साले चोट्टा नहीं तो। धर गाड़ी। चल, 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 चल। चोरा के लाए रही। हाँ। अब 55, 50,000। ये हाँ कहा था। चल, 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 आगे में बैठबो। चल। सारी उम्र मैं जो कर बड़े। ए जी, ए जी, उठ ना जी, कैसे कर? उठ ना जी। यहाँ का है जी, का हो रे? का हो गे बे? कैसे दिखत हे तोर मुंह कान हा? साले सब तोरे कारण से रे। मैं का करे हों? साले तोर मुंह लगिस तेकरे सेती तारिस रे। मैं, मोर मुंह कैसे लगिस? ते नीचे रे रे, चोरी मत करे करके। साले ये हो जाई, वो हो जाई। हो गे देख कतना मारे मोला भका भक। साले मुंह कान कैसी तैसी कर दिस। त मैं जानत रहे हों का? हाँ, साले सोन सोन के पहिना साले तू। त मैं कहे हों का, ओकरे सेती मत चोरा जी, मत चोरा, चोरी के मार है नहीं हुआ कह के। हाँ, तोर मुंह नहीं लगिस रे, साले। अब मोला मारत हस, ते मार खाए खा, मोला मारबे अउ। हाँ, त वो पहिनबे ते का फालतू पहिनबे? हाँ, त गलती करबे त मार खाबे ते का? हट बे। साले। मोला भाई, मोला दोबारा साले इसने जुबान मत लड़ावे। नहीं लड़ाबो। हट। जा जल्दी कर, रे ना। मोला साले मार खवा दे रे। ए दादा, अलकरहा मारे भाई, इतना मार कभू नहीं खा रहे हों रे बाबा। आज के बाद मैं चोरी नहीं करों, भले 2-4 रुपया कमा लूं, ओकरे खा लूं रे भैया। चल अब घर ना जावा दे दादा।